नमस्कार और भैया का हाल चाल बा। उम्मीद करते हैं सब बढ़िया हवे। देखा था ना विनोद, पवन भैया एकदम काफ़ी फुल पावर में आ गल वहाँ। फुल पावर में ये ले आ गल वहाँ कि एक के बाद एक शो करत हुआ, एक के बाद एक गाना। वहीं बात करी तो काले अभी पहुँचल ना अपने मामा के घर पर। आज बा 18 तारीख, आज नेपाल में शो बा। ओकरे पहले छत्तीसगढ़ में रहना, ओकरे पहले कहाँ रहना आरा जिला में, ओकरे पहले कहाँ रहना सिद्धार्थ नगर में। तो देखा तारा बैक टू बैक स्टेज शो भी करता ना, वहीं गाना होली का बा रंग ठोपे ठोप ट्रेंडिंग में भी बा। तो इनसे बड़ा के स्टार बा देखा तारा। अब 18 तारीख के आज बा शिवरात्रि के दिन, और आजो के दिन इनका नेपाल में शो बा। नेपाल का शो करके आई तो फिर गाना का होली का शूटिंग बा, जो तीसरा गाना आवे वाला बा वो तो रेडी बा, चौथा वाला का शूटिंग बा। तो ऐसे ही प्यार बनैले रही और उनके ट्रेंडिंग में पहुँचैले रही। ये आप सबका प्यार बा। और चैनल के सब्सक्राइब कर ली, वीडियो के लाइक कर दी। ऐसे ही अपडेट पावे खातिर मिलब अगला अपडेट के साथ। तब तक पवन भैया के दबा के प्यार दी और हमों के प्यार दी। मिलब अगला अपडेट के साथ। नमस्कार।